रिकॉर्डिंग स्टूडियो साहाजिदपुर मेडुका बाजार। देखी देखी के लागत डरावा लगी हो जाई आज मडरावा हो जाई आज मडरावा। देखी देखी के लागत डरावा लगी हो जाई आज मडरावा। भाभी कोरिया डरे से आतंकी के भेष बाबे कोरिया डरे से आतंकी के भेष कैले लाल रंग के बूंदा सखी ले ले बाबे बाइक हीरो हुंडा सखी छठी घाटे आइली एगो गुंडा सखी ले ले बाबे बाइक हीरो हुंडा सखी छठी घाटे आइली एगो गुंडा सखी। घाटे आज होई जगराता देखो ना सखी हो डीजे बनाता देखे खाती आई हमारा बुझाता सोची सोची के मोर जिया घबराता। छठी घाटे आज होई जगराता सुनो ना सखी हो डीजे बनाता देखे खाती आई हमारा बुझाता सोची सोची के मोर जिया घबराता। लोग करेला सलाम होके सुबह चाहे शाम लोग करेला सलाम होके सुबह चाहे शाम उतबा मोछ मुंडा सखी ले ले बाबे बाइक हीरो हुंडा सखी छठी घाटे आइली एगो गुंडा सखी ले ले बाबे बाइक हीरो हुंडा सखी छठी घाटे आइली एगो गुंडा सखी। संदीप चारू ओर हो साझी के पहर राइटर राज किशोर हो श्री राम उपेंद्र देले झक झोर हो गिरता अखिया से झर झर रहो। पवन राजा संदीप चारू ओर हो साझी के पहर राइटर राज किशोर हो श्री राम उपेंद्र देले झक झोर हो गिरता अखिया से झर बाबे उबे फाटे घूमतावे घाटे घाटे भइल बाबे उबे फाटे घूमतावे घाटे घाटे पोर दे मोयो कर मुंडा सखी ले ले बाबे बाइक हीरो हुंडा सखी छठी घाटे आइली एगो गुंडा सखी ले ले बाबे बाइक